हेलो, गुड इवनिंग संगवारी हो, अभी पहुंच गए अपन मन ढाबा। काबर आहन, खोम भाई के बर्थडे, तो एक बार हैप्पी बर्थडे भाई खोम ला। Thank you, thank you. जियो आप हजारों साल। और हमारे बीच पहुंच गए रवि भाई, भानु भाई, गोविंद, कोहू भाई और इधर हे मोटे भाई डायमंड। तो चलो चलथन अंदर अभी जालसा ढाबा और चलथन अंदर। देख सकते हो ये ढाबा के लुक ला अंदर से दिखाथन किस प्रकार से मस्त सजावट है, देसी उपाय में कैंडल जला के मस्त सजाए हुए यहाँ पे। चलाओ, आओ चलो अभी सेलिब्रेट करथन भाई खोम के बर्थडे। पे बैठ गए अपन मन ऑर्डर दे बर भी देखत बेचारे हो जाते, खोज पड़ताल में लगे हुए हैं। यहाँ पे अपन के आगे मितान भी आ गए हैं। बैठो आप मन। मैडम मरीज है, मैडम। नहीं, हमन चार पांच बन गए। मैं तो बोला सेठ नहीं निकाल रहा। कौन बनाई पता नहीं। ज्यादा हो गए, देख मुला मैं सही रहे हूँ। तो चलो आज खोम ह 24 साल के हो गए, तो एकर खुशी में अपन मन केक काटबो, तेकर बाद 2 साल बाद शादी के केक काटबो भाई साहब। कहाँ था युवराज, कति चल दिसे? Happy birthday to you. चलो केक कटिंग करबो अब खोम भाई के। पंखा चला है। तो पौला वाला चला। हटा रे खोम, कोमू, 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 हटा दे, हटा दे। जलते नहीं है भाई मोमबत्ती। हाँ, जल्दी, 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 जल्दी। वाह, हैप्पी बर्थडे टू you. कैसे हो गया यार? Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Omdas, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए। साले गाने करे नींद उड़ा। जलाइन नहीं साले छोड़ दे। Happy birthday to you. चालू करने की पता है, गलत हो गया साले। भाई, भाई, भाई। खाओ भरा है, चुप रहू मत फिर। ले खोम। लेकिन एक ठो खान का तेल नहीं करे, ऐसे डाले रहो। वो ना लगे थे ना, तो थोड़ा से स्किन थोड़ा से करते ना, चलने बढ़िया नहीं। मेरा खुद पसंद नहीं आता। खत्म वाला एक्सपायरी। यहाँ पे केक भी खत्म हो गए। अब डिनर मंगाथन अपन मन ह, जो भी बनाए हे भाई मन के ऑर्डर दे हे। देख सकते हो हमारे भानु भाई अभी पतरी लगा सब कर अभी प्लेट बांटत हे। देना मोला दे, देना यार मोला देना यार, टिश्यू पेपर जरूरी है। यहाँ तक कि चम्मच भी ला अच्छा से साफ कर लो, तो ओकर बाद ही खाओ। तो सबके सफाई वफाई लगे हुए हैं यहाँ पे, प्लेट सफाई। अरे मेरे को दो चम्मच मिल गया भाई, किसका है ये? किसका है? चोरी। मोर वाले को ज्यादा गंदा नहीं लगा थे। वाह। चल कोई बात नहीं। चलो कोई बात नहीं, आगे अपन और सलाद तो एकदम बटर पनीर, रोटी और सलाद। सलाद भाई एकदम खाथन अभी। एक दो बार हमर कबीर दास जी ये करे है, ऐसे संघर्ष करे है। दाल। चलो यहाँ पे अपन डिनर हो गए तैयार, खाथन अब। एम्पियर आए नहीं, तब तो देखे भी चालू कर दो। तो संगवारी हो, यहाँ पे पार्टी खत्म। देख सकते हो, छीं भी हो गए, खाना पीना खाए के बाद थारी वारी के सबके पेट फूल गए, टन्नक हो गए। कैसे लगी आज की पार्टी? 7.5 रोटी, सबसे हाईएस्ट हम चलत हो मैं, गोविंद भाई ते दो। अब हमर मितान बताइए, अब के रोटी खाए थे? सात रोटी प्लस भात, चार रोटी खाए थे। संगवारी हो, ये हरे हमर बिल खाए के, लेकिन यहाँ पे पट गए हैं। खाना पीना खा के निकल गए हैं और ये व्लॉग ला करथन एंड, और नेक्स्ट वीडियो में मिलथन। तो वीडियो आप लोग कैसे लगी कमेंट करके बिल्कुल बताओ। चैनल में नया हो सब्सक्राइब कर दो। और खोम ला भाई, खोम भाई एक बार और हैप्पी बर्थडे का। Thank you, thank you, thank you.